हेलो, तू चल गई बारू नु तो हमार मन नहीं के लागत। काहे रउआ तो हमरा से लड़त रहनी, कहनी कि हमरा कोनो फर्क ना पड़ी, जा तू नहीं है रहू हम। हम अपना मन से तरह से ना लड़नी, हम तरह से बहुत प्यार करेनी। उ तो हमार माई सिखा देवेले ऐसे तरह से लड़ लेवेनी। अब से माइयो सिखाई नु तो हम तरह से ना लड़े। तू आ जा। अच्छा ऐसा बात बा, ठीक बा हम आ जातानी। ठीक बा। अब का भइल बाबू? आवतिया अब हमनी के कोनो काम ना करे के पड़ी। चलो तनी झूठे न बोले के पड़ल, मान गइल नु। बाप रे बाप, खटत खटत हमार हालत खराब बा। तरह से बार बार कहे नी कि भीड़ के दिन में ओकरा से लड़ाई मत करो, सब काम हमरे करे के पड़ जाला। हेलो हाँ हेलो। हम सब सुन लेनी कि रउआ दोनों जना माई बेटा मिल के का प्लान बनाओ तनी लोगी। अब तो और 6 महीना ना आएम रही लोगी। अब मम्मी जी अपना बेटी के देख ली, हमार माई सुबह से उठ के खाना बनाती है, 10 बजे सूत के उठा तरी। अपना आँख से देख ली आज अपना बेटी की हरकत। तोरा शर्म नहीं लगा? तोहर सास खाना बनावत तरिया, तू आराम से 10 बजे ले सुतल बा से। तोरा लाज शर्म नहीं रह गइल? तोरा के हम संस्कार देले रही, इज्जत के तू हमर नाश कर देलू कि बूढ़ सास से तू खाना बनवावत रू। जा, शर्म लगे के चाही तोहरा। ऐसा बात नहीं है मम्मी, हमरा बहुत शर्म आवेला। शर्मे के मारे तो मम्मी जी के ना जानी टोके। ए जी आज पोछा मत लगाई, हमरा नैहर से लोग आवता, देखी लोग तो कही लोग कि अपना मर्द से काम करवावेले। अरे वाह, ये तो अच्छा मौका बा इनका घर वाला लोग के सामने इनकर असली सच्चाई दिखावे के कि हमरा पर कितना जुल्म करेली। हम काम करत रहेम और उ लोग देखी लोग कि काम करत रहन तो समझ जाई लोग। आज हमरा सब काम करे के बा। अभी पोछा मारेम, फिर कपड़ा खींचेम, फिर बर्तन माजेम, फिर खाना बनाएम, सब काम करेम। मतलब इतना काम करेम? हाँ, मर्द के जुबान है, मर्द के जुबान सारा काम करके दिखाएं। कोरी तेरे घर के लोग कब आई? आवते हुई लोग, रास्ता में हुई लोग। ठीक बा। कहाँ लगे पहुँचे लोग पता चला? आवते हुई लोग, रउआ के लगे चनी थेले बा। ठीक बा, जल्दी से आ जाओ लोग बस। कब ले आई लोग हो? एक बार पूछा ना। अभी फोन करके पूछनी है तो कहता लोग कोनो और दिन आए। हमारे एगो गाना आइल बा, ओकर नाम बा जान बन के आ जइतू। तो यूट्यूब पर सर्च करी लोग आ देख के बताई लोग कि कैसन बा। ए जी हमरा घरे से केहू आवता। तेमे कौन नया बात बा? तारा घर के लोग तो लाइने लगेले रहेला हमेशा। जाई ना समोसा और रसगुल्ला ले ले आएम। समोसा रसगुल्ला ओकरा के खियावल जाला नु जे कभी कभी आवेला। जे रोज रोज आवेला नु ओकरा के बिस्कुट आ चाय खियावल जाला। जा बिस्कुट चाय खिया दिहो। दीदी हम आ गई नी। दीदी प्रणाम। खुश रह। चल जीजा जी प्रणाम। खुश रहा। रउआ कहाँ जाता नी? रसमलाई लिया बे। काहे रोता रू हो? माई के याद आवता। माई के याद? जब कुआं रहनी नु तो हमार माई हमरा के ठंडा के दिन में कंबल से ना निकले देते रहे कि हमरा बेटी के ठंडा लग जाए। और आज ठंडी के दिन में बर्तन माजत माजत हाथ हमार कटुआ जाता। माई हम तार दर्द समझ गई नी। तू माई के याद कर रोआ मत। अब से तू बर्तन ना मजबू पूरा ठंडा भर, हम बर्तन माजे। चलो बर्तन माज देते नहीं। चलो अब रउआ काहे रोता नी जी? अब हमरा अपना माई के याद आवता। आई देखी मम्मी जी, ये हमर मम्मी देलक हिया। अच्छा बा। ना दादी, मम्मी झूठ बोलतिया। पापा से पैसे लेके किनले बिया। कहतिया नानी देले पारी। हई देखो, हई जौन बैंकवा से लोन ले रहनी है सोनू कार खरीदेला, ओकरे फोन आवता किस्त नहीं के चुकैले त बोलला कि हम विदेश चल गइल बानी। हेलो। हाँ हेलो। मिंटू जी हैं? नहीं की वहाँ के तो विदेश चल गई नी, 1 साल बाद आए। उनके नाम का लॉटरी निकला है हमारे बैंक में। हमारे बैंक में जितने भी कस्टमर हैं एक लॉटरी निकलता है और उसके लकी विनर मिंटू जी हैं। कैसे मिली लॉटरी? अब क्या फ़ायदा, वो होते तभी लॉटरी मिलता। चलिए मैं लॉटरी कैंसिल कर देता हूँ।
हाँ हम बानी हमरा मेहरारू के नु मजाक करे के आदत बे, ऐसे रोल इनसे मजाक कैली है। बताई कैसे लॉटरी मिली? 4 महीना से लोन के EMI नहीं भर ले, आ तारा लॉटरी चाहिए? चुपचाप आके EMI भर, ना तो गाड़ी उठा के ले जाए सन। आज हमार मूड खराब हो गइल बा, पता ना काहे, खाली हमरा खीस पड़त रहता। मतलब हमार यहाँ दिमाग खराब भइल बा, ई बैठ के हंसत रहन, इनकरो दिमाग खराब करन हम। हमरा साड़ी खरीदे के बा। हैं? हमरा साड़ी खरीदे के बा, पैसा दी। अभी न 10 दिन पहले तू साड़ी खरीद ले रहलू है। हमारे भी पैसा के पेड़ बका कि झाड़ द हिल जाए या पैसा गिर जाई। हम कुछ नहीं की जानत, हमरा साड़ी चाहिए तो चाहिए। हाँ तो ना मिली, बार बार के ड्रामा हो गइल बा इनकर। साड़ी चाहिए। आहा, अब हमरा करे जाके ठंडक मिलल, इनकर दिमाग खराब करके। कितना मेहनत से आदमी पैसा कमाला ये आदमी जानेला। और असन के बा फट उड़ा द। दिन भर तू मुंह फुले ले रहेलू आ खिसियाई रहेलू, तारा कौन चीज से खिस पड़ेला बताओ तो? सास के शासन से, मर्द के भाषण से।